दोस्तों नमस्कार, मैं नरेंद्र दलाल, नरेंद्र फार्मिंग में आपका स्वागत है। 7 सितंबर 2023, चरखी दादरी, हरियाणा अनाज मंडी में भाई। तो साथियों भाई, इब फिलहाल आज देखो के रहेगा, नहीं तो आया करदा मैं नरमाई ढेरी बिकया करदी भाई, तेजी रहा करदी। तो एक बार देखांगे भाई, लेणिये फिलहाल ये दिखा दें, सैड्डा तले पहुँचांगे इनके पास। तो खड़े हैं। एक बात और बता दें भाई आपने, हमारा गांव का धोरै भाई एक नौरंगाबाद गांव है, बांबला के पास पड़ा है। तो उड़े के किसानां ने बीमा करवाया था भाई, फसल बीमा, सवा महीना पहले। तो के बनी उनका गेली, बोल्या भाई बीमा कंपनी भाजगी। वह नुक्का के नू जितने पीसे काटे थे वह किसानां का खत्म करवा दिए। तो यो देख लो भाई प्राइवेट कंपनियां का हाल। आगे जब प्राइवेट सौदा होगा तो यो हाल होगा भाई, कदे कंपनी भाज जाएंगी, कदे किम्मे। ठीक है, यो तो कल वो पंडित जी ने दिखाया है भाई, मेरे ती मैसेज नू बोल्या भाई म्हारे तो बोल्या वा कंपनी भाजगी, बैंक ने वापिस पीसे गेर दिए। तो यो देख लो भाई, इब उन्हें मुआवजा देना पड़या ना, नू सोचे भाई मुआवजा देना पड़ेगा तो कंपनी भाजगी। तो भाई प्राइवेट सौदे के ये होवे हैं, सरकारी आले हों तो किमे न किमे देखी जां भाई। तो हालात तो इसे बनेंगे भाई, तो देखांगे एक बार के कुछ है। तो नू बताओ, तो भाई प्राइवेट कंपनियां का तो यो सिस्टम है। तो ये काल की बात है। तो देखांगे एक बार, फिलहाल बातचीत चालन लाग रही है भाई इनकी, सौदे होए हैं, कोनी होए हैं, सौदे हो लिए के? अच्छा, तो भाई लोग बहुत जगह धरना बैठे हैं भाई किसान, तो इबका सारी फसल बर्बाद है, मौसम की ज़बरदस्त मार पड़ी है। और भाई नरमा थी वा भी ख़राब, बाजरा वो भी ख़राब, और भाई बीमा कंपनियां भाजन लागी भाई। तो पहले भी बीमा कंपनियां ने भाई लोगां के, मान ले 100 आदमियां में तो 10 के गेर दिए, 90 आदमी आज भी भाई रोन लाग रहे हैं भाई, उनका बीमा नहीं आया है। और अपने पड़ोसी हैं भाई, मन्ने भी, मैं पड़ोसियां ने के कहूँ भाई, मैं भी भुगत भोगी हूँ, मन्ने एक बार भी पीसा नहीं मिला। मन्ने पहले तीन चार बार करवाया था बीमा, एक बार भी नहीं आया भाई। तो यो सिस्टम के है भाई, कै साल तक तो नरमा खराब होने लाग रही है। तो नू कहें भाई, आड़े तो बोली लागेगी, आड़े देखांगे एक बार। तो भाई, इब भाई जब सरकारी खरीद खुलेगी, उसके बाद इब कट्टे भरवा के धरे हैं भाई ये बाजरे के भाई, उसके बाद बिकेंगे जब भी गवर्नमेंट शुरू करे। कई साथी कहे हैं भाई बाजरे की खरीद शुरू कद तक होगी, तो फिलहाल इब कुछ नहीं बेरा भाई, कद तक होगी कि नहीं होगी, क्या होगा, वो तो भाई सरकार जाने, उनका काम जाने। तो फिलहाल एक बार देखांगे, एक बार भाई साहब से बात करें। हाँ, सरकारी खरीद का इंतजार है। हाँ जी। तो बाजरा अपना है? हाँ जी। अच्छा, नाम क्या अपना? विकास कुमार। गांव कौन सा है? रावलदी। रावलदी। तो इब कट्टे भरवाई धरवा दोगे? हाँ जी। अच्छा, तो पता चल्या कद तक होगी सरकारी खरीद? 1 तारीख से बता रहे हैं अभी तो। अच्छा, अक्टूबर। हाँ, 1 अक्टूबर से। अच्छा, बता रहे हैं, अब कोई पक्की तसल्ली कोई पक्की नहीं हुई है अभी। अच्छा, चलो, ठीक है भाई साहब। ये भाई बोली दिखावां आपने, 7300 तो शुरू हुई है। ये बै नरमा दिखा द्यां। 7321 रुपये लाग लिए भाई। ये भाई 7321 रुपये लागण लाग रहे हैं भाई इसका, डेयरी का। भाई, 1 घंटा हो गया बोली ने, और आगे सरक दे कोनी। तो नाइट के भाई 7394 लाग लिए भाई इसके, और बेचदा कोनी भाई अगला जिसका माल है। तो 7394 रुपये लाग लिए भाई नरमा के। भाई, ई डेयरी का 7394 रुपये लाग लिए हैं, और कोई सौदा कोनी। एक डेयरी खातर 1 घंटा हो गया, कोई बोली लगांदे नै फेर अगला नाट गया, भाई जिस व्यापारी का है या किसान का माल है, तो इस रेट में देंदा कोनी। तो आगे देखांगे भाई, इब आड़ै शांति तो खड़्या भी कोनी रहा जा भाई, इनकी बाट में कोई नहीं खड़्या रहो भाई। इब और देखांगे, और भाई तुले हैं कई जगह के कुछ चल रहा है। एक भाई या डेयरी दिखा दें भाई, या तुलन लाग रही, पुरानी है, पहले तो भाव पूछांगे। राम राम भाई साहब। राम राम। तो के भाव बिकी भाई साहब या? या पुरानी कपास है, 7200 बिकी है। 7200, ठीक। तो उड़ै एक डेयरी के 7394 रुपये लागे हैं, वा अगले नै बेची कोनी है, जिसका माल है, हाँ। वो नाट गया। हाँ। फिलहाल खड़े हैं उड़ै, आगे बोली सरके कोनी रही, 1 घंटा हो गया। हाँ, हाँ, नहीं खड़े हैं। बस ये लास्ट बार सै ये। अच्छा। ये 90 रुपये में दोनों डेयरी होई सी। या कितना में हुई है? 90 रुपये। 90 कितने? 7390। 7390 में, जो आपके पीछे पड़ी है। तो रोज रोज सरकै है कुछ ना कुछ है? हाँ, 10-5 रुपया। अच्छा, और देसी कपास का के बाजार चल रहा है? कपास हुआ है 8300 रुपये, देसी। 8300। और बाजरा का के बाजार है? 2000 रुपये। 2000। तो कल भिवानी तो 2000 तै 2100 के भाव में बिकण लाग रहे थे, जो सुथरे बाजरे थे। हाँ, वो 2000 रुपये। अच्छा, और गुआर का के बाजार चल्या? गुआर तो ये 5000 तै 62-63। अच्छा, 62। और चना का के बाजार है? चना 61-62। और मूंग का के बाजार चल रहा है? मूंग राजस्थान में तो बिक्या 10,000 तै ऊपर। अच्छा। अपना भिवानी, सिवानी, उरा बिक्या है 95, 96, 97। अच्छा, 95 तै 98 ती। हाँ। ठीक। और मेथी का के बाजार चल्या? मेथी 6000 तै 7000। मेथी 6 तै 7। ठीक। तो और आदमपुर के के बाजार चल रहे हैं आज? आदमपुर का मैसेज आया नहीं है। अच्छा। आदमपुर 7317 बिकी। 7317। 17। तो फिर आड़ै तेज है क्यों में? हाँ, और ज्यादा मिल मैल है ना, लेवाड़ ज्यादा। अच्छा, इसका कारण। ठीक। चलो, और जौ का के बाजार चल रहा है भाई साहब? जौ का भाव है जी 16.5 तै 17.25। अच्छा, 1750 ती। 16.5 तै 17.25 तक। 17.25 ती, जो कि में ऊपर नै होया है। ऊपर नै होया है, तेजी। अच्छा, चलो, ठीक है भाई साहब। ठीक है भाई, ओके। ये एक बार भाई साहब तै बात करांगे। राम राम भाई साहब। राम राम जी भाई साहब। नाम क्या है भाई साहब अपना? मेरा संजू नाम है भाई। गांव कौन सा है? मिर्च। मिर्च। तो या पुरानी नहीं है अपनी है, नरमा? भाई, अपनी नई कपास वाली। अच्छा, नई है वा? हाँ। वो परली पल्ली? हाँ जी। अच्छा, पुरानी तो अलग तो थी? ये अलग से। अच्छा, एक बार पुरानी दिखा द्यां भाई, जो या देखी थी पुरानी, और भाई की कोनी है, वो इसकी वन नई पल्ली है, दो, चार, छः, सात पल्ली है इसकी। तो कै किले में बोरा है भाई साहब नरमा? भाई, 1.5 किला में। 1.5 किला में। कौन सा बीज लगाया था? भाई, तीन बीज लगाए थे, एक था टाटा का, अच्छा, दिग्गज। एक श्री राम का, एक गोल्डी 333 करके था। 300? 33। कौन सी कंपनी का है? गोल्डी 333। अच्छा, गोल्डी 300। कौन सा बढ़िया रहा है? भाई, श्री राम वाला और टाटा वाला टॉप का है। श्री राम पहला पे है। अच्छा, और गुलाबी सुंडी आ रही है, कोनी आ रही? नहीं भाई, अपना कोई कोई कोनी। स्प्रे मारी थी? नहीं, स्प्रे मार रखी है मैंने, NPK 13-0-45 दो मारी। सुंडी की, कीड़े कोई स्प्रे? कीड़े की और कोई भी फर्टिलाइजर। अच्छा, अपनी किसी माटी है? अपनी भाई थोड़ी बालू माटी है। बालू की माटी है। हाँ। बालू वाली में कीड़े की कम शिकायत है फिर? हाँ, उस साइड में बहुत कम है। अच्छा, तो के भाव है की अपनी? अपनी या बिकी भाई 7390। 7390 रुपये। हाँ। तो बढ़िया बिक रही है भाई। तो ऊपर नै सरकण लाग रही है। हाँ, सै सुधार थोड़ा 5-7 दिन तक। अच्छा, तो ये पहली चुगाई की है क्या? हाँ भैया, पहली चुगाई की। अच्छा, तो के थोड़ी अलग रही है किमें? ना, एक चुगाई है, 30 एक परसेंट मान लो। अच्छा, ठीक। तो दादरी मंडी में लिया करे? हाँ भाई, दादरी मंडी में आड़े लिया। आड़े ते भाई भिवानी तो आड़े 100, 150, 200 रुपया तेजी भी है भाई। अच्छा, बढ़िया बात है। चलो, ठीक है भाई साहब। ओके जी। धन्यवाद। बाजरा भी बो रहे हो? ना जी, बाजरा नहीं बो रखा। अच्छा, चलो, ठीक है भाई। ठीक है जी। तो भाई एक बार या नरमा और दिखा दें आपने। या नरमा भाई, एक बार किसान तै बात करांगे। नमस्कार जी। नमस्कार जी। नाम क्या जी अपना? अपना राजा मानेरू। राजा मानेरू। हाँ जी। तो के भाव बिकी अपनी नरमा? अपनी 7350 बिकी जी। 7350। हाँ। ठीक। तो कै किले में बो रहे हो? 2 एक किला में। 2 किले में। तो आच्छी चुग रहा की आपने तो? हाँ, ये हम सारी इकट्ठी आज ले आए हम। माइक ना दो रसी करे थोड़ी। हाँ। अच्छा, आज ले आए हो? हाँ। तो आगे के ब्योंत सै नरमा का? ठीक सै, ये थोड़ा नुकसान तो सै, बरसात कम हुई नी उस टाइम, अच्छा। सोके की वजह से। डाउन तो हुई है। डाउन हुई। हाँ। तो मानेरू कै भिवानी भी इतनी दूर पड़ता होगा और दादरी भी? हाँ, बिल्कुल बीच में पड़े। बीच में पड़ा है। भिवानी। तो भिवानी क्यों कोनी ले जांदे, दादरी ल्याओ, के कारण है यो? भिवानी कई जमींदार ले गए, मेरा मंदी बिकै है। हाँ। इस वजह से फिर वहाँ दादरी ले चला। हाँ, 100, 150, 200 रुपया का फर्क है। फर्क है। हर एक जो भी जमींदार ले काल भी वो यह कह, भिवानी डाउन बिकै है। हाँ, काल भी जो मन्ने देख्या था, हाँ। तो 150 पाछा 200 रुपया फर्क था। हाँ, हाँ, हाँ। चलो, तो फिर आड़े संतुष्ट हो आप? हाँ, बिल्कुल संतुष्ट हैं। बिल्कुल। चलो, ठीक है जी, धन्यवाद। धन्यवाद जी। तो साथियों भाई, मैं भी न्यू सोच्या करदा के भाई लगभग बराबर भाई, थोड़ा फर्क रह है, दादरी मंडी का फर्क है भाई। तो आज ये 7300 नू लगा लो, उन दी कोनी, एक कोई 7350 बिक रही है, एक 7390 रुपये बिक रही है, उसके 7394 रुपये लाग गए थे भाई। तो भिवानी और जाके देखांगे के बाजार है भाई भिवानी का। तो ये दादरी मंडी का भाई लगभग बाजरा तो भाई ये 2000 के आसपास बिकण लाग रहा भाई बाजरा। और गेहूं का भाव भाई जो दड़ा क्वालिटी है वो 2250 के आसपास चल रहा है भाई, और थोड़ा सुथरा हो तो 2300, 2325 रुपया ती बिक जा है भाई। और भाई मूंग के तो कहने के हैं, मूंग में तो भाई बिल्कुल सही तेजी आ रही है, बढ़िया। तो नू लगा लो 10,000 पार कर रहा है भाई, 10,700, 800 रुपये क्विंटल के बाजार हैं भाई मूंग के। मेथी के भाई वही 6000 रुपया ते लेके 7000 रुपया ते। और चना भाई 6000 ते लेके 6200-6300 का बाजार चल रहा है भाई क्विंटल का। तो जौ 1600 ते भाई 1700, 1725 का बाजार चल रहा है। तो साथियों भाई, ये थे आज चरखी दादरी अनाज मंडी के भाव, और इसके बाद आपां भिवानी अनाज मंडी की वीडियो बनावांगे। तो अपनी वीडियो कैसी लगी ने ज़्यादा से ज़्यादा शेयर करना और अपना चैनल ने सब्सक्राइब करना भाई, घंटी का बटन दबाना। नमस्कार।